बेईमानों का राज बदल दो। तख्त बदल दो, ताज बदल दो। बेईमानों का राज बदल दो। चौधरी लाल सिंह जिंदाबाद। चौधरी लाल सिंह जिंदाबाद। साढ़े बड्डे भ्राऽ डोगरा स्वाभिमान संगठन पार्टी दे चेयरमैन, इं'दे कन्नै बैठी दियां साढ़ियां अध्यक्षा पार्टी दियां, इं'दे कन्नै बैठे दे साढ़े वाइस प्रेसिडेंट प्रोफेसर होर बैठी दियां, साढ़े सांबा जिला दे प्रेसिडेंट न परमवीर सिंह, साढ़े डॉक्टर हरि, साढ़े काउंसलर बैठे दे इत्थै अशोक, सारे लोक जेह्ड़े तुस पंच, सरपंच, नौजवान साथी चौधरी साहब दे स्नेह पर इत्थै आए न, उं'दा बहुत, इक ऐसी शख्सियत न ते जिं'दे उप्पर जित्थों तक गुलाम नबी आजाद साहब ने भी जोर ला लिया। और उस दिन कोला लेइयै, 2018 कोला लेइयै अज्ज तक इस इंक्वायरी, फिर सीबीआई इंक्वायरी, और उस इंक्वायरी दे विचों पाक साफ निकलना। चौधरी लाल सिंह जी जिंदाबाद। चौधरी लाल सिंह जी जिंदाबाद। साडा हक, साडा हक। चक्की में, जुल्म की चक्की में। वर्कर साथियो, जिन्ने भी तुस नौजवान बच्चे, बजुर्ग आए दे ओ, भैनां मेरियां, अजीज बच्चियां, मैं थुआढ़ा सारें शुक्रिया करना। बच्चो, कुर्सी फड़ लो, खड़ो ना। और मैं थुआढ़ा धन्यवाद करना। और एह् मैं चाहना, जेह्ड़ा भी प्रोग्राम असें उस दिन दा लिखे दा, गलाए दा, सारें कन्नै डिस्कस कीते दा कि समर्थन करना एह्दा यात्रा दा, ते सारें कोला पैह्लें तुसें 3 बजे जेह्ड़ा लखनपुर, जेह्ड़ा ना लखनपुर भल्ले भुल्ले जित्थै आपूं खलांदे रौह्ङन एह् कालू होर ते एह् साढ़े दलीप टाक ते दर्शन सिंह सरदार, इं'दा कम्म ऐ भल्ले खलाई चलन, खलाई चलन, खलाई चलन। ते थुआढ़ा कम्म ऐ खाई चलो। सुरिंदर कुत्थै ऐ? सुरिंदर, समझ आ दी? सन्नी कुत्थै ऐ? आ, सन्नी च। नेईं, नेईं, ओह् सारें गी तुसें देई ओड़ने, लो पैहे, पैहे, लो पैहे, लो पैहे। जेह्ड़ा मर्जी खा इत्थै, जेह्ड़ा मर्जी करे, एह् थुआढ़ा कम्म ऐ। केह् गला दे? हां, तुस इ'यां आओ, इ'यां आओ। धनोड़ोआ, धनेवा, उप्परले पासै डुमार दा, बसोली दा, बसोली आह्ले पिछले इलाके दा, साढ़े बिलावर दा, जेह्ड़ा साढ़ा बंदा, साढ़ा, और ओह् उद्धर आह्ला सारा कुत्थै खलोई गेआ? सारा आई गेआ उत्थै सन्नी चाट। एह् मशहूर कराना चांह्दा, बड़े चलाक ने, में समझना। उत्थै लग्गे दे न, मिगी लोआए दे न सारे, इक बारी चुक्की चाकियै टपाई ओड़े हे ना सारे। हां, तो रब्ब दी मेहरबानी कन्नै गरीब पर अटैक होंदा ही ऐ हर जगह, बड्डे लोकें दा। में इस करी बब्बी गी गलाया भी गल्ल एह् ऐ, जिन्ने रेह्ड़ियें आह्ले, फड़ियें आह्ले, गरीब जनता जिन्नी बी ऐ, हां, थोह्ड़े रस्ते च कोई रुकावट होऐ ते थोह्ड़ी अग्गें पिच्छें कराई लैनी, लेकिन इ'नेंगी कोई रोटी आस्तै तकलीफ निं होनी चाहिदी इ'नें कुसै गी। और कुसै बंदे दा मकान बने दा ऐ, अगर ओह् नक्शा नेईं बनाए दा ऐ, तां उसी फाइन करियै, जि'यां मर्जी करियै, मकान कुसै नेईं तोड़ना इत्थै। नेईं। सुनी लै यार, गल्ल सुनी लै करियै। अस चाह्न्ने आं कि साढ़ा जेह्ड़ा जिला ऐ, पैह्ले जिले दे लोक किट्ठे ऐं, फिर अस दूए जिले दे लोक आं। अस इसलै कम से कम बी चौं पंजें जिलें दे लोक बैठे दे आं इत्थै, पंजें छें जिलें दे बैठे दे आं। दो त्रै जिले इसलै नेईं बैठा दे, ओह् बी तुसेंगी उस दिन लब्भी जाङन। एह् प्रोग्राम तुसेंगी पता ऐ, जेह्ड़ा उत्थों आङन, 3 बजे सारे लोक आई जान उत्थै। 3 बजे टाइम बी ठीक ऐ। ना, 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 3 बजे प्रोग्राम निं ऐ। ओह्दा प्रोग्राम 3 बजे, 3 बजे, उसी 3 बजे औना सारें। घैंटा, अद्धा घैंटा पैह्लें आई जाना, 3:30, 4 जो बी होग। एह् इक असें अपनी 3 बजे अपनी तादाद किट्ठी करना शुरू कर देनी। ठीक ऐ भाई? जटू तेरी साथ थुआढ़ा। सारे इस पासै जेह्ड़े लोक इत्थै जगतपुर आह्ले न, मटांडी आह्ले न, मां आह्ले न, जंडोर आह्ले इत्थै सरपैंच जां एह्दे करड़ोह आह्ले न, होट आह्ले बिट्टू होर, जां अग्गें त्रिड़मा आह्ले न, चोई आह्ले न, जां हटली आह्ले न, रसू आह्ले न, बडोली आह्ले न, भूता आह्ले न, सोले आह्ले न, सुनी लैओ मेरी गल्ल ध्यान च, एह् प्रोग्राम असली थुआढ़ा ई ओ। जेह्ड़े एह् लोक नजदीक आह्ले, एह् गलती नेईं करेओ तुस। समझ लो, तुसें नेईं सोचना कि अस नेईं इत्थै आए ते कोई बी नेईं आया। चाहे बिजत आह्ले न, जमालपुर आह्ले न, पराले आह्ले न, रखे आह्ले न, खनियारे आह्ले न, पुनियारे आह्ले न, एह् जेह्ड़े बी लोक उस इलाके दे हैन, केह् लेखराज, थुआढ़े, ओंकार, गल्ल मेरी सुनो, तुहानू गलाना ऐ, मतलब कि सोचो भई तुस इ'यां अंग्रेज ओ, ते सुनी लैओ गल्ल मेरी, तुहानू सनाना। जे गोबिंदसर आह्ले न, हैं, मरोली आह्ले न, मतापुर आह्ले न, कलसपुर आह्ले न, एह् जेह्ड़े लोक न, हैं, एह् इलाका इक ऐसा ऐ जेह्ड़ा सारें कोला साढ़ा नजदीक ऐ और स्ट्रांग लोक न साढ़े। हमेशा मेरे कन्नै मजबूती कन्नै साथ दित्ता। भाई मोहिती ने, में केई एमएलए कठुए आह्ले बी इं'दे कोला जिताए जेह्ड़े मेरी कॉन्स्टिट्यूंसी नेईं इलाका लगदा। हैं, उ'नेंगी मेरे पोस्टर लाइयै केई जीते कुसै जमाने च। लेकिन अफसोस लगदा कि ओह् फिर एह् साढ़े लोकें गी पुछदे निं, फिर उसलै फिर मिगी सारे कम्म दोबारा करने पौंदे। चलो, में करने गै, मेरी आदत ऐ। एह् जनाब, इक इलाके आह्ले सुन लो, 3 बजे तुसें सारें पुज्जी जाना। और एह् आई गे कठुए आह्ले, जिन्ने 21 वार्ड न, और एह् सारे वार्ड उत्थै जे करियै सारे लेआओ। बाकी तूं गलाना ते लाड़ियां, बच्चे, तुगी पता, अस ते सारा टब्बर जाना ही होंदा ऐ। तुम्मी जाना होंदा, तेरी लाड़ी ने बी जाना, सारें जाना, सां ते करना निं ऐ। पैह्लें लाड़ा आइयै खल खाग ते बरातियें सुआह् खानी ऐ, लाड़े छप्पी जा ते केह्। इस करियै सुनो मेरी गल्ल, थुआढ़े सारें दे सैह्योग कन्नै सारे लोक, एह् साढ़ा परिवार, थुआढ़े सारें दे बजुर्गें दी ते नौजवानें दी दुआ ते आशीर्वाद कन्नै अस लोक स्ट्रांग आं। और असी स्ट्रांग च साढ़े कोई खास खासियत केह्ड़ी ऐ कि असी कोई 6 फुट लम्बे जुआन ऐ, बड़े बड़े डौले न, बड़े बड़े ओह् ऐ, इ'यां आम जे आदमी थुआढ़े आह्ले लेखा ऐ। गुजरें च बेही जाओ ते गुजर लग्गने आं, दूएं च बेही जाओ, ओह् लग्गने आं। मतलब, ऐसा साढ़ा इलाका ऐ। में केई बारी गलांदा हा, में केहा उ'नेंगी, कश्मीर आह्लें गी, में केहा, तुस आखदे ओ कि मेरी रगों में खून ऐ गुजरें दा, ओह्दा, मादरे मेहरबान दी गल्ल करदे हे, भी इं'दा खून ऐ। में केहा, जे तुस इं'दे च बेहियै जे कोई पुत्तर आखियै तुस गुज्जर ओ, में जो सजा आखो देन, ते में बेही जां तां फिर कम्म चली जंदा, थुआढ़े आह्ला नेईं चलदा। हैं? तो गलाने दा मकसद एह् ऐ कि में तुसेंगी सारें गी गलांग कि तुसीं सारे लोक, जिनें लोकें गी तकलीफ होआ दी ऐ, केई लोकें गी बिच होआ दी तकलीफ, में दिक्खा ना, माड़ी माड़ी कश्ट होआ दा, ओह् सोचा दे कि लाल सिंह पता निं केह् करी ओड़ना ते केह् होई जाना ऐ। लाल सिंह गी ना पैह्ले कोई फर्क पेआ, ना अज्ज पौना ऐ। में मिनिस्ट्रियां करियै दिक्खियां, में मैंबर पार्लियामेंट करियै दिक्खियां, मेरे कोल सब किश करी दिक्खेआ। में अज्ज उसलै ज्यादा पैदल चलदा, ज्यादा तकलीफ झलदा रेहा जिसलै में ज्यादा जिम्मेवारी होंदी। क्यों? में समझना कि कुसै आदमी गी मेरी तरफ लामा निं होना चाहिदा। ते एह् जेह्ड़े न थुआढ़े बड़नी, भटिंडी, कुटलैड़, नेगरा में चेता रक्खेओ सारे, हैं, दखनाका, कैंठा, घरटी, फिर ओह्दे कन्नै कसोरी, एह् सारा इलाका, एह् तुसें चेता रक्खना, थें बगैरा, एह् डमार तक, एह् बड़ा नजदीक दा इलाका ऐ। और एह् दौड़ी आने आह्ले न, थुआढ़ियां लाड़ियां बी दौड़ी आने आह्लियां, केह्ड़ी घट्ट न ओह्। हून सोची लैओ कि गड्डियां, गड्डियां, गड्डियां नेईं होग, कुत्थों लैनी गड्डियां? मिगी सनाओ, में सच्ची गल्ल कराना, इन्नियां गड्डियां में नेईं दे सकदा, मेरे कोल है निं गड्डियां। ते हून मेरे कोल गड्डी निं होग ते तुसें आना निं? में पुच्छां तुहानू, ते तुसें लेआने निं बंदे। थुआढ़े कोल जिसलै में शुरू होआ हा, जिन्ने मेरे साथी न, कुसै घर मोटरसाइकल निं हा ते कुसै घर गड्डी निं ही। अज्ज केह्ड़ा घर ऐ जेह्दे घर मोटरसाइकल ते गड्डी निं ऐ? अज्ज मेरे सारे वर्करें कोल गड्डियां न, मोटरसाइकल। अगर मोटरसाइकल पर आचै ना, साढ़ा 20,000 मोटरसाइकल इस इलाके च ऐ, है नेईं? इस करियै अग्ग कड्ढी ओड़दा आदमी, अग्ग कड्ढी ओड़दा आदमी। ते जे इ'यां सोचगे अस, भी में महाराज गड्डी पर आगे, गड्डी पर कोई 40-50 बंदे लद्दे, 60 लद्दे, हैं? ते पाई ले, ओह् फिर ओह् इन्ना कम्म खराब होई जंदा केई बारी। अस कोशिश करगे जो साढ़े कोला बनी सकग, लेकिन तुस सोची लैओ कि तुसें पुज्जना ऐ। जेह्ड़े बंदे तुसें लखाए दे, एह् थुआढ़ा कम्म ऐ, ओह्दे कोला ज्यादा आने चाहिदे। हून इस पासै आई जन्ने आं अस, जंगलोट ऐ, खरोट ऐ, बरोआल ऐ, बुद्धी ऐ, नन्नन ऐ, परनन्नन ऐ, पतराड़ ऐ, भल्लड़ ऐ, एह् दवान शवान होर जेह्ड़े आए दे मुड़े, भई अपनी टीम गी पूरा तसल्ली कन्नै लेई जाना। गाठी ऐ, दुआलता ऐ, बड़ा नाल ऐ, हैं, एह् सारी बेल्ट जेह्ड़ी ऐ, सारी दी सारी आनी चाहिदी ऐ। बागड़ा ऐ, चंदड़ ऐ, भेड़ ऐ, बलौड़ ऐ, पंजवारी ऐ, एह् में सिरी इलाके आखना, एह् सारे लोक इत्थै बैठे दे न, एह् मिगी पता। All are here. हर बंदे दा मिगी पता कुत्थों दा कौन आदमी ऐ। एह् ते थोह्ड़े जेह् इक खास आदमी तुस इत्थै आए दे। ते मेरा गलाने दा मकसद एह् ऐ, तुस जेह्ड़े लोक ओ, एह् सारे इस तरीके कन्नै अपने गी ओह् लेइयै औना। और ओह्दे बाद जेह्ड़ा साढ़ा एह् फिरी बेल्ट पेई जंदी ऐ घाटी दे पारें, हैं, फोरलैन ऐ, पुरठैन ऐ, एह् दो चार पंचायतां न उत्थै, छे जेह्ड़ी बनाई दियां में, एह् सारियां सारियां हाजर होन, सिद्धी गल्ल ऐ। और सलमेटा ऐ, संघानू ऐ, पिस ऐ, एह् सारे लोकें शामल करना ऐ। टोरसी ऐ, कलियाड़ी ऐ, चदरैल ऐ, सैट ऐ, एह् लोक अपने आप गी सारे ध्यान रक्खन। होशियारी खाड्डा दे मालक न आए दे इत्थै, सुनील होर, सारा इलाका गी अपने गी ओह्ड़ा तुसें लेइयै औना, थुआढ़े कन्नै जिन्ने बी इलाके पौंदे न। हैं, इ'यां चंदमा ऐ, बलाड ऐ, ठट्ठी ऐ, बन ऐ, सरपैन ऐ, हैं, किशनपुर ऐ, कंढी ऐ, हैं, एह् सारे लोक चेता रक्खन कि असें सारे लोकें आना ऐ, राइट? ख'ल्ले आह्ले रप्पड़ ऐ, जराई ऐ, भागथली ऐ, मखसूसपुर ऐ, एह् सारा जराई ऐ, एह् सारा चंबे दा बाग ऐ। एह् ध्यान रक्खो सारे लोकें दा मत। हून जेह्दा नांऽ रेही जाग, ओह् समझो ओह्दा नांऽ बी में बोली ओड़ेआ, ओह् मसूस करै एह् बी बोली ओड़ेआ, राइट? फिर एह्दे कन्नै इ'यां फिर एह् सारा खलका एरिया, ठीक, लखनोट ऐ, नगरी ऐ, खखेआल ऐ, चक देसा सिंह ऐ, फिर चन्न ग्रां ऐ, एह्दे कन्नै बड़ाला ऐ, कुलियां ऐ, कुलियां अगर उसी दूआ नांऽ लाओ ते फिर गुस्सा चढ़दा, फिर कुलियां ऐ, ठीक ऐ, ओह् सारा इलाका। फिर ओह्दे कन्नै अग्गें तुस चली जाओ, एह् साढ़े आह्ले इलाके दे लोक, सुमोआ ऐ, पढ़ियारी ऐ, आए दे इत्थै सारे लोक, पढ़ियारी ऐ, सुमोआ ऐ, हैं? और एह्दे कन्नै तुस चली जाओ, भरमौरी ऐ, भरमौरा ऐ, दराला ऐ, फिर थुआढ़े कन्नै ऐरमा ऐ, फिर ओह् थुआढ़े चली जाओ अग्गें, फिर नगरी ऐ, गोंद ऐ, फिर एह् परमाल ऐ, पंडोरी ऐ। एह् इलाका सारा थुआढ़ा लखनोट ऐ, एह् बिच आई गेआ सारा इलाका, आई गेआ नी? एह् सारा इलाका बिच आई गेआ। जे जंगलोट आह्ले सोचेआ भ्रांता निं बोलेआ, तो ओह्दी मुच्छ इ'यां लैदी ही, में दिक्खा भ्रांता बी ऐ। में सोचेआ भ्रांता ऐ, बनी तलाई ऐ, चदरैल ऐ, ठीक ऐ, इ'नें सारें गल्ल कोई गल्ल निं ऐ, हैं? सारे जेह्ड़े लोक न इत्थै आन, सारे लान, खरोट आह्ला इलाका एह् सारे लान। एह् मेरी थुआढ़े कन्नै बेनती ऐ, बाह्र आह्ले लोक अपने कन्नै कोई 50, 10, 50 बंदे जेह्ड़ा बाह्र आह्ले लेइयै औना, ओह् अपने तरीके नै। तुसी थाउजेंड इन थाउजेंड च आना, हजारें हजारें च आना, हजारें हजारें च आना, रज्ज कड्ढी देओ। और एह् आई गेआ साढ़ा केह्ड़ी तरीक? जिस दिन 19 तरीक ऐ, उ'नें अपनी कमजोरी गी छुपाने आस्तै पंजाब चों लोक लेइयै आ दे। थुआढ़े नोट कर लो तुस, में बी समझना सारी अंग्रेजी। उद्धरों गै आना, हून इत्थै आइयै लखनपुर झंडा अर्त बर्त करना। में समझना कि साढ़े इन्ने हारे लोक होन, एह् निं लब्भना चाहिदा कि इत्थै पंजाब कन्नै लोक खड़ोते न, इत्थै जम्मू कश्मीर दे, जम्मू कठुए दे बंदे लोक खड़ोते न, और इस पूरी प्रोविंस दे, सूबे दे बंदे खड़ोते। ध्यान रक्खेओ मेरा, एह् में जानना, क्योंकि जिन्ने चिर साढ़ा जोड़ तोड़ नहीं ऐ ते उ'नें प्लान कीता होना सारा। इस करियै में गलाना चाह्न्ना, लंबड़ अपने बी इलाके गी लेई आना, हैं, जेह्ड़ा थुआढ़ा इलाका अपना। ते मेरा गलाने दा मकसद एह् ऐ, सारे बंदे, एह् जिन्नियां मंडियां न साढ़ियां, तुंदो जेह्ड़ी थुआढ़ियां मंडियां मुंडियां साढ़ियां सारियां, शेर सिंह, मंडी शेर सिंह, मंडी मडिखर, मंडी भजवाल, एह् जिन्ने बी ऐ, बड़ियालिये, मरजालिये, पगयालिये, बड़ियालिये, एह् जिन्ने बी ऐ, सारे लोकें गी गलाना। कोई बंदा रौह्ना निं चाहिदा, खनवालिये कोई रौह्ना निं चाहिदा, एह् ध्यान रक्खेओ मेरी। और उसदे बाद जिन्ने वार्ड न, जिन्ने साढ़े लोक न, सारे दे सारे शामल होने चाहिदे। में एह् सोचेआ कि में चखबड़ निं बोलेआ, खलकी निं चखबड़ बोलेआ, उप्पर निं बोलेआ, ते ओह् दिक्खा दा हा मेरे पासै, मिगी पता, में सारी समझना गल्ल। शनी आह्ला सोचा, भाई शनी बोली दी ऐ, पर में मत सोचेआ सर में। ते ओह् जेह्ड़ा चखबड़ ऐ, बिगवा ऐ, खलकी बिगवा, उप्परली चखबड़, खलकी चखबड़, एह् सारे लोक एह्दे च शामल होई जान, ध्यान रक्खेओ सारे, ठीक ऐ। फिर एह् खलका इलाका साढ़ा उमड़ी शरीन आह्ला एरिया हून, ओह् सारा फिर चली गेआ इं'दा थुआढ़ा लास्ट एरिया घगवाल आह्ला। सारे लोकें इत्थै जिन्ने बी साढ़े लोक आए दे न, भागमाल जी ने सारे लोकें टाइम दा 3 बजे सारे उत्थै होने चाहिदे। गड्डियां, मोटरसाइकिल, दुनिया, हर चीज लब्भे। इ'यां में छिंज कराई इक बारी अपने स्कूल, छिंज दिक्खन, कोई फिक्र नहीं कुसै गी मेरे मोटरसाइकिल दा केह् ऐ। मेरी उ'नें किन्नियां कुर्सियां तोड़ियां, कोई बूह्टे डंगोई गेआ, कोई उद्धर चढ़ी गेआ। ते सवाल एह् ऐ, दलीप एह् निं सोचेआ भी में रेही गेआ। एह् हून टूर जि'यां मर्जी लाओ, थुआढ़ी जिम्मेवारी भाई, सिद्धी गल्ल ऐ। मिगी दस्सो, मिगी कुतै लेना, में चलने गी त्यार ऐ। में 24/7 आदमी आं, 24 घैंटे आह्ला बंदा। मेरे कोल कोई कम्म होर निं ऐ। में सगुआं दुखी होई जाना जिसलै मेरे कोल कम्म निं होए। कम्म केह्, थुआढ़ी लोकें ने मेल मलाप, थुहानू सुनना, थुआढ़े गल्ल करनी। ते तुसें जिसलै उप्पर अठून ठियाल ते गुन्नी, खगली, खबली, एह् थुआढ़ा कम्म ऐ चुक्कू। इ'नें सारें धराफ शराफ, इ'नें सारें तुसें गलाना, राइट? तेरा 200 बंदा ऐ, तेरा 200 बंदा, ओह्दा में सोचना कि'यां कि'यां करां। ओह् तेरे बारे विचार करने च दमाग खराब होआ दा। ते ओह् थोह्ड़ा करना, तुस बी अपना दमाग थोह्ड़ा ठीक ठीक करेओ ते गल्ल करगा। हैं? साढ़ा फरूक ऐ, एह्दा अपना अच्छा, एह्दी इन्नी अच्छी कॉलोनी ऐ, तेरी काका बनाई दित्ती दी, हून तेरी कॉलोनी पर खड़प्पा बैठे दा ई ओह्, चेता रक्ख। ये पुत्तर, इक गल्ल सुन लै मेरी, तुसी दोए बड़ी टोर ने भी खड़ोते दा साढ़ा जेह्ड़ा बाबा बने दा अज्ज, जट्टू, तुसी दोए त्रै जने बैठे दे ओ, इ'यां ऐ खड़प्पा इसलै। ते ये पुत्तरो, ये चौधरी लाल सिंह ने नेईं फड़, एह्कड़ा गम भुगताया, ते मेरा कसूर कोई नहीं, में ओह् खड़प्पे ने भैन पुड़ियै जाना ई। मेरा कसूर कोई नहीं, ओह् क्योंकि थुआढ़े पर ते इ'यां नजर ऐ जि'यां कुतै तुसी पता नहीं केह् ऐ इं'दा पुट्टे दा, केह् बगाड़े दा। इस करियै जेह्ड़े मांह् दे खेतर पुट्टे दे ना तुसें, ओह् एह् सोचदे नेईं, हाय कि तुसें लोकें बसाया बसाया। अज्ज कुसै गी आर्गेनिक मीट मिलदा ऐ, आर्गेनिक लोक सब्जियें दी गल्ल करदे, ते अज्ज आर्गेनिक बकरा मिलदा, भेडू मिलदा, ते बक्करवालें दी मेहरबानी ने मिलदा। एह् गल्ल हमेशा याद रक्खनी चाहिदी। और एह् लोक न जिंदी बजह नै सारा चलदा। और किन्ना विश्वास ऐ, अज्ज बी लोक इं'दा जेह्ड़ा दुद्ध पिया दे न, इं'दी कोई दूई जाति दा, हैं, पिया दे न। ते मिगी सनाओ, एह् कि'यां नफरत होई सकदी ऐ? इक दुद्ध पला दा, इक दुद्ध पिया दा, नफरत कि'यां होई सकदी ऐ? ड्रामा केह् ऐ एह्? इस करी जां ना दुद्ध देने आह्ले दुद्ध बंद कीता, ना पीने आह्ले ने बंद कीता, ते मिगी तुस दस्सो कि'यां बंद होई सकदी? मीट खा लमके दा होंदा बकरा इत्थै, ते सारे एह् कट्ट, एह् कट्ट, एह् कट्ट, ते कु'दा कटोआ दा ओह्? बक्करवालें अपने आह्ले मां शरीर दा ओह् अपना बी मीट खलाई ओड़ेआ। दिक्खो एह्दी शक्लां दिक्खेओ ते उड्डा फरूक, एह् बड्डा बनेआ लीडर। एह् ते कपड़े खोलो ते एह्दे कोल अद्धा मीट ते कोई होर खाई गेआ था। हैं? इक बारी उट्ठेआ उत्थै, ओह् मिनिस्टर आया इक, इं'दा गै मिनिस्टर, मिनिस्टर एनिमल हसबेंड्री दा। ते फरूक जिसलै उट्ठेआ, एह् मेरे कोला सुनदा ना गल्लां फरूक। ते फरूक उट्ठेआ, मी दिक्खेआ भी चौधरी साहब ते है ही नहीं इत्थै। कहंदा, "तुसी जेह्ड़ा मिनिस्टर बैठेआ ऐ, साडा खून तुसी खा, साडा मीट तुसी खादा, साडा बकरा ते खादा, सानू भी खा छड्डेआ।" ओह् भैन च कु'न आई ऐ? हैं? लग्गेआ भखेआ, लग्गेआ भखेआ। उद्धर आया एसपी, एडिशनल एसपी ने फड़ेआ भाई दा इसी इ'यां, में दिक्खा दा सी भई मेरे कोल भखे दा ऐ। उन्न इसी फड़ेआ, लगा धीड़न, लगा लेन। में उट्ठेआ, उस स्टेज पर छड्डेआ, में छड्डा इसी, में इसी लेआ उट्ठ ते अपने स्टेज पर जित्थै मिनिस्टर जी गालां कड्ढा दे, लाग्गै बठाई दित्ता। ओह् मिगी सनाओ यार, कोई मुसलमान ऐ जां हिंदू ऐ जां सिख ऐ, मिगी दस्सो, ईमानदारी कन्नै अपने घर कदी भगवान पर हत्थ रक्खी सोचो भी एह् बंदा कदी इ'यै मिलना तुसेंगी। एह् में अपनी सिफत नहीं करना चाहता। में बंदा नाराज करियै मेरे कन्नै बी रुस्सी गेआ, भैन चो मेरी धिद्दी देआ दा, एह् करा दा। में इसी चुप कर बेही जा इत्थै। ओह्दे बाद में लगा जान, आखदा, "सर, मेरा चैक इ'नें रोक छड़ेओ, चैक रोक।" ओह् चैक देने होना उसलै इं'दी मकाने दे। में कोल चैक ला, में इद्धर आ, इद्धर आ, इद्धर आ। चैक दे साला चंडे ठोकन, बड्डा साला। दे चैक सी, दोआया चैक, दोआया। तू फिरी अग्गें पिच्छें दुंब लाई ओड़ना, केई बारी है पक्का मेरा बंदा ऐ। ऐ बंदो पक्का, ऐ बंदो पक्को ऐ। त्रिलोक जी इद्धर आयो, इद्धर आयो। ऐ बंदो पक्के होए सारा। लेकिन इसी में बड़े बारी समझाया, अपनी स्ट्रेंथ, अपनी हाजरी किट्ठी कर, यूनाइट कर। ओह् पुत्तर कोला नहीं होंदी। हून होवे ते कल दोबारा तुगी मौका ऐ, ले लै मौका ते लाना, ठीक ऐ? चलो इद्धर आई जाओ, इद्धर आई जाओ, साढ़े कोल आई जाओ, इत्थै आओ। तो मेरा गलाने दा मकसद एह् ऐ, मेरा गलाने दा मकसद एह् ऐ कि असें कोशिश कीती सारें कन्नै सैह्योग दी, कोई आदमी बी होए, असें नहीं दिक्खेआ कौन ऐ। कोई आदमी, साढ़े च कोई आदमी कुसै दा बी दुश्मन नहीं ऐ। माता रानी, वैष्णो माता दी यात्रा, अगर उत्थै गुज्जर होर, होर उद्धर दा इलाके दा 70% मुसलमान न जेह्ड़े यात्रा करांदे न, ते पिट्ठू, पालकी, घोड़े आह्ले कौन न? ओह् सारे गै मुसलमान न। तो में उं'दी इक गल्ल दिक्खी, जिस दिन ओह् उं'दे फेरे घट्ट लगदे ना, तो ओह् केह् करदे, माता रानी, ओह् बी इ'यां करदे। ऐ ते उ'नें मुसलमानें आदत इ'यां करने दी, इ'यां करदे, "माता रानिये, मौसम खराब कर दे।" ओह् में केई बारी दिक्खेआ, "मौसम खराब कर दे।" ओह् केई बारी ना मौसम खराब होई जंदा भैन, ज्हाज उड्डना बंद होन, ज्हाज उड्डना बंद होन दिंदे फेरा लग्गै। मेरी सुनो गल्ल, हर बंदे गी अगर ओह् माता रानी दे उत्थै करा दा ऐ, बंदा मुसलमान ऐ, जातरू कुसी करा दा? हिंदू गी, ते मांग कु'दे अग्गें रक्खा दा? हिंदुएं दी माता अग्गें। ते मिगी दस्सो यार, तुस किन्नी नफरत ऐ लोकें पा दे यार, प्लीज यार, मेरी रिक्वेस्ट ऐ। और तुसी बी सुनो, तुहानू बी बड़े खुरके जे परले पासे दे बंदे आंदे न, सारा दिन कम्म ऐ करदा रौह्ना, ते जिसलै वोटें दी बारी आंदी, ते इ'यां दिखदे ओ, इ'यां जंदे चुप, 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 ते चल उद्धर ठोकी ओड़दे कु'दे पर, कु'दे पर? जेह्ड़ी हल ना खेतर च चलदी, ना जेह्दी जरूरत ऐ। हून भरावा, वैसे काफी बदलाव होया, असें कीता, कोशिश कीती ऐ, काफी बदलाव होया और काफी लोक बदलाव च होए, इस गल्ल दी असेंगी खुशी ऐ। लेकिन अजें बड़ा बदलाव करने दी जरूरत ऐ। दिक्खो, साढ़े इलाके गी तकसीम करने च कश्मीर दे सो काल्ड लीडर, हिंदुस्तान दे सो काल्ड लीडर, चंद लीडर, होर कुसै रोल निं ऐ। अगर कुसै ने ए गी पाड़ेआ, कुसै ने बी गी फाड़ेआ। अस इक, चाहे असी ए पार्टी जां बी पार्टी, असें लोकें गी जोड़ने दी कोशिश कीती। और अज्ज रब्ब दी दया कन्नै जेह्ड़ी पार्टी असें खड़ी कीती ऐ, एह् पार्टी है गै सारी लोकें दी पार्टी ऐ। एह् पैह्ली बारी ऐसी पार्टी ऐ, छड़े वोटें ते करनी ऐ, हर बंदे दे कम्म तक्कर, हर बंदे दी तकलीफ तक्कर एह् पार्टी सारें दी पार्टी ऐ। इस करियै तुस जुड़े रवो। ते साढ़े सरपंच साहब बी आए दे न। तुसें बी जम्मू आह्ले जेह्ड़े आए, हून तुसें ते दूर दा मसला ऐ, लेकिन अस आखने कि हून अस जिसलै दूर है निं ऐ, जिसलै असी नजदीक ऐ सारे गै, ते इसलेई अपनी हाजरी पूरी लेई आएओ। साढ़े सो बड़े टफ इलाके न, हून बड़ी बसोहली कोला कुत्थों कुत्थों लोक आंदे न, आना होना। ते ओह् सारा इक सिस्टम जेह्ड़ा ऐ, सारें गी आपे दिक्खने पौना, ठीक ऐ। और थुआढ़ी सारें दी जरूरत ऐ, सारें दी। और इसलेई जेह्ड़ा माहौल बने दा ऐ, माहौल बने दा, इसलेई साढ़े ओह् शिंदी भाइया, शिंदी भाइया ते महिंदर होर, है नी, शिंदी भाइया ते महिंदर होर। गल्ल एह् ऐ, अगर चौधरी रजिंदर सिंह बब्बी प्रेसिडेंट म्यूनिसिपल कौंसल कठुआ बनेआ ना, इक आशीर्वाद हा, बाकी मेरी हिम्मत ही। केह्ड़ी बीजेपी जम्मी, केह्ड़ी कोई पार्टी जम्मी जेह्ड़ी बब्बी गी हराई जा। लेकिन अफसोस इस गल्ल दा आंदा ऐ, इक ते तुस लोक मेरी गल्ल सुन लो, में चौधरी रजिंदर सिंह बब्बी, प्रेसिडेंट म्यूनिसिपल कौंसल कठुआ, बाकी मेरी गल्ल सुनो। अज्ज असीं बड़ियां इ'यां फुर्तियां मार रहे आं कि रैली होनी चाहिदी, लक्ख बंदे दी रैली होनी चाहिदी, 2-4 लक्ख बंदे दी। में इक्को गल्ल आखगा, अगर तुसीं ईमानदारी कन्नै मेरी गल्ल सुनो, तुसीं नेईं छड्डो, थुआढ़े कन्नै कोई नेईं ऐ, थुआढ़ी फैमिली ते थुआढ़े कन्नै ऐ ना, थुआढ़ी लाड़ी थुआढ़े कन्नै ऐ, थुआढ़े बच्चे थुआढ़े कन्नै हैन, थुआढ़े भ्राऽ थुआढ़े कन्नै हैन, थुआढ़े चाचे ताए थुआढ़े कन्नै हैन। अगर इन्ने हैन ना, असीं लक्ख निं, असीं 2 लक्ख जाई सकने आं। अज्ज भारत जोड़ो यात्रा जेह्ड़ी चला दी ऐ, कुछ गल्लां होंदियां आदमी ने नेईं सनानियां चाहिदियां, लेकिन मेरे भ्राऽ दा मेरा इन्ना प्यार ऐ ना, में इं'दे कन्न च जेह्ड़ी गल्ल पागा ना, मन्ननी मन्ननी, नेईं पागा में रुस्सी जागा। एह् पक्की गल्ल ऐ, जे में रुस्सी गेआ नी, इ'नें मनाने गी बड़ा टैम लगदा ऐ। एह् बी गल्ल ध्यान च रक्खेओ। अपने भ्राऽ दी शान कदी जिंदगी च आंच निं आन देनी। आंच निं आन देनी। सुनो मेरी गल्ल, एह् साढ़े जेह्ड़े वर्कर जेह्ड़े इत्थै बैठे दे ना, अस इं'दे पर बी इन्ना विश्वास करने ना, एह् कदी बी गलत निं करी सकदे, कदी गलत निं करी सकदे। एह् वर्कर ऐसे न, मरी जान गे, भुक्खे मरी जान गे, जो मर्जी होई जाग, लेकिन गलत कम्म नेईं करनगे। इस्सै करियै तुसीं जुड़े दे ओ। तुहानू पता ऐ कि अस गलत कम्म करगे, साढ़े लीडर दी बेइज्जती होनी ऐ। अगर थुआढ़े लीडर दी बेइज्जती होई ते तुसीं केह्ड़े खाते च ओ? अज्ज जेह्ड़ा कदम चुक्केआ ऐ राहुल गांधी दी यात्रा दा, असें सिर्फ राहुल गांधी दी यात्रा दा स्वागत करना ऐ। असें कोई कांग्रेस पार्टी ज्वाइन नहीं करा दे आं। ज्वाइन करने पौग जेह्ड़े चौधरी साहब दे मुद्दे न, जिन्ना जिन्ना इ'नें बनाए दा अपना मैनीफेस्टो, अगर ओह् मनदे न, ओह् साढ़े कन्नै चलदे न, ते सानू ज्वाइन करने केह् फर्क ऐ? फिर थोड़ी फर्क ऐ कोई। ते अगर ओह् साढ़ी गल्ल नहीं मननगे, ते फिर साढ़ा कोई ज्वाइन करने दा फायदा बी कोई नहीं। इस करियै असें सारे लोकें बड़ा सोची समझियै कदम लैना ऐ, लेकिन यात्रा ही सफल बनानी ऐ। इस करियै असें बड़ा सोची समझियै चलना। और असें लोकें, साढ़ा इक्को ही मुद्दा ऐ, अगर तुसी आए दे ओ, तुसी आए दे ओ चौधरी लाल सिंह साहब आए दे ओ ना, अगर आए दे ओ, फिर इक कम्म सोचो, जिन्ने बंदे तुसी आए दे ओ, थुआढ़ी सारें दी फैमिलियां कन्नै होनी चाहिदियां, थुआढ़ियां लाड़ियां कन्नै होनी चाहिदियां, थुआढ़े बच्चे कन्नै होने चाहिदे न। इत्थै ते बी कोई लग्गा दा निं जेह्दा बच्चा कोई 4 सालें दा होग, सारें दे बच्चे जुआन न। एह् सारे कन्नै होने चाहिदे न। और असें सारे रलियै चलना ऐ। जिसलै असीं सारे रलियै चलगे ना, फिर इक यात्रा दा मतलब ऐ। घर जाइयै तुसीं भुल्ली जाओ, इत्थै गल्लां सुनी आओ, उस चीज दा कोई मतलब नहीं है। तैयारी कर रहे हैं, जो भारत जोड़ो यात्रा आ रही है, किस प्रकार उसका पूरा welcome किया जाएगा, क्या क्या प्लान बना के रखे गए? देखो, भारत जोड़ो यात्रा, you know better कि ये हम सबका प्रयास होना चाहिए और इस प्रयास को कामयाब करना चाहिए कि भारत जुड़ जाए, भारत बिखरे ना। और कहीं भारत जोड़ो का नारा कोई भी पार्टी दे, कोई भी दे, तो मैं समझता हूँ कि भारत के हित में है, भारत के नुकसान में नहीं है। वो सरकार को भी समझना है, नुकसान में नहीं है। जी। भारत कहीं ए के कहने से खराब हो रहा, बी से जुड़ रहा है, तो जुड़ना चाहिए। This is very clear. तो हमारी डोगरा स्वाभिमान संगठन पार्टी जो है, बड़ा क्लियर विजन रखती है कि हम अपने डोगरों के लिए और साथ में देश की मजबूती और उसकी स्ट्रेंथ के लिए हम हमेशा बेहतर सोचते हैं। हमारी पार्टी, उसके लिए हम प्रयास कर रहे हैं। जी, क्या देखते हैं, जैसे सभी पार्टियों को न्योता दिया गया है, तो क्या आप अपनी मर्जी से जा रहे हैं या न्योते के तौर पे जा रहे हैं, क्या देखते हैं? नहीं, नहीं, न्योता भी है, लेकिन हमारा कॉन्शियस भी है। जी। ये नहीं कि छड़ा न्योते की खातर चले जाएं, भाई पता नहीं लड्डू खाने किसी के। जी। नो, ये जा रहे हैं न्योते के साथ साथ हमें अपनी कॉन्शियस, हमारे लोगों की कॉन्शियस, जी। जो हमारी जनता के साथ जिस तरीके से बदसलूकी और जिस तरीके से लोगों को डिस्पर्स किया जा रहा है हर मरहले पे, उसकी तरक्की को रोका जा रहा है और जिस तरीके से हमारे लोगों को उनकी ज़मीनों पे मार्च महीना छोड़ के अब उन्होंने जनवरी फिक्स किया है, लोगों को इतना कुचलने जा रहे हैं और कुचल रहे हैं, मैं कह सकता हूँ। तो उसके लिए तो ये यात्राएं क्या, हमें बहुत सी चीज़ें हम सब लोगों के यूनाइटेड होके लड़नी चाहिए। जी। और लोगों की ज़मीन और लोगों की रोज़गार, कारोबार, लोगों की तरक्की के लिए हमें लोगों को यूनाइट होना चाहिए। जी, संगठन जो है, 371 डिफेम करने में लगी हुई है भारत जोड़ो यात्रा। संगठन जो है वो कई तरह की पिक्चर्स, वीडियो जो है वो वायरल किए जा रहे हैं, मीम्स बनाए जा रहे हैं। मेरी बात सुने, वो सरकार का अपना रोल है, हर पार्टी का एक अपना रोल होता, होना भी चाहिए, लेकिन कई बारी रोल करते करते आदमी गलत रोल भी ले लेता है। जी। वो नहीं लेना चाहिए। फिर उसको पिक्चर में फिर एक हीरो बन जाता है, तो जो ऐसा ही रोल ले लेता है, उसकी हालत क्या बनती है? जी। तो इसलिए सर, संगठन का एक रोल है कि 371 को जो है वो लागू करवाना है, और 371 के लिए क्या देखते हैं कि ये जो संगठन जो है 371 के लिए जो आप हमारा क्लियर फंडा है। जी। जो भी पार्टी है, मैंने being as a कांग्रेसी member of parliament in parliament 2004 में मैंने क्लियर कहा था कि जम्मू, लद्दाख और कश्मीर तीनों खित्तों को अलग अलग स्टेट दी जाएं। मैंने कहा था। अभी दो हुए, एक छोड़ दिया इन्होंने, हमारे जम्मू का छोड़ दिया। जम्मू की स्टेट बननी चाहिए, अलग स्टेट, और 370 जो इन्हें तोड़ी थी, नहीं तोड़नी चाहिए थी, हमें दे देते। और उसके बाद हमारी जो जम्मू की अपनी खुद की डिमांड है, खुद की डिमांड, हमारी 371 की डिमांड है कि जो जे तक 12 स्टेट्स में इस समय 371 लगी हुई है, इवन के गुजरात में लगी हुई है, तो गुजरात के बच्चे की नौकरी, आउटसाइडर बच्चा सरकारी नौकरी कानूनी तौर पे अकॉर्डिंग टू आर्टिकल 371 के मुताबिक नहीं ले सकता। जब नहीं ले सकता तो मेरे बच्चे की, जम्मू के बच्चे की हिंदू और मुसलमान करके थोड़ी चलनी। हमारी नौकरी का सवाल है कि हमारे बच्चों को भी 370 आपने, 71 आपने जे तक पहुंचाया, हम 370 के मांग रहे हैं। कोई इनसे और विद और कॉन्स्टिट्यूशनल राइट है और कॉन्स्टिट्यूशन की बनाई हुई चीज है, प्रोविजन है। There is the provision in the Constitution. When there is a provision, there is no outsider demand. ना कोई किसी एंटी सरकार के जाती है, ना कंट्री के खिलाफ जाती है। अगर किसी को 371 मिली है, अगर गुजरात, तो गुजरात हमारा नहीं है क्या? जी। अगर असम को मिली है, नागालैंड को मिली है, मणिपुर को मिली है, महाराष्ट्र को मिली है, हिमाचल क्या वो मिली है, हाँ। हिमाचल को नहीं, हिमाचल को 118 है। 18 थी। वो भी उन्होंने खुद लगाई थी, मैं आपको बताऊंगा। जी। क्योंकि मैं थोड़ा पुराना आदमी हूँ, थोड़ा सा ज़्यादा ज्ञान रखता हूँ, मैं सारा समझ है। और उनकी स्टेट है, उन्होंने स्टेट में एक रेजोल्यूशन पास किया था जिसमें 118 लगाई थी कि कोई आउटसाइडर आएगा, 15 साल तक रहेगा, फिर सरकार तय करेगी कि आदमी रहने के योग्य है या नहीं है, इसने पंगे किए हैं, लूटा है, चोरी की, डाकू को रखना है, नहीं रखना। वो उन्होंने, हिमाचल वालों ने किया था। जी। लेकिन हम जम्मू स्टेट मांगते हैं, अलग स्टेट मांगते हैं। और कई लोगों से मैंने सुना कि कईयों को बड़ी तकलीफ है। हम किसी की चक्की नहीं पीसना चाहते, हम अपनी चक्की का आटा खुद पीसेंगे। हम किसी के रहमो करम पे नहीं रहना चाहते। हम लोग खुद अपने पाँव पे खड़ा होना चाहते हैं। और with the article Constitution of India के, जो हमारा कॉन्स्टिट्यूशन, इस समय 26 जनवरी आ रही है, तो 26 जनवरी को लोकतंत्र डे है, कॉन्स्टिट्यूशनल डे है, कर दे अनाउंस कि जम्मू कश्मीर को, जम्मू को 371 दे दी और इनको अलग स्टेट बना दिया, करे ना अनाउंस गवर्नमेंट। मैं कहता हूँ हम चुपचाप खामोशी से बैठ जाएं, सीधी सी बात है। हम चाहते हैं कि मेरा भाईचारा, मेरा यहाँ का हिंदू हो, मुस्लिम हो, सिख हो, ईसाई हो, कोई भी हो, और सारे प्रॉस्पेरस जिंदगी जिए, अच्छी जिंदगी जिए। सर, आज सर, क्या कहते हैं, कांग्रेस में जाने की कोई उम्मीद उठ रही है? प्रदर्शन हो रहे हैं कि लद्दाख को स्टेटहुड और लैंड राइट्स। देखो, मेरी बात सुनो, लद्दाख ने, मैं वही अंग्रेजी समझा रहा हूँ सबको कि उन्होंने, लद्दाखियों ने कारगिल, जो शिया मुस्लिम आबादी है और जो बौद्ध आबादी है लेह की, दो ज़िलों की, उस प्रोविंस में, तो दो उनकी जो यूटी बनी, उन्होंने बनाई इसके लिए। और जब कारगिल ने नहीं माना तो कारगिल के साथ बौद्ध वाले जो लोग हैं, उन्होंने सब ने आपस में तालमेल किया। आपके नोटिस के लिए, उन्होंने कहा कि तेरा स्टेट सेट गया, कहता गया। गया। तू डोमिसाइल में पहुंचा, कहता पहुंच गया। उन्होंने कहा तेरे बच्चे की नौकरी जा रही है, जा रही है, मेरे की भी जा रही है, शिया की भी जा रही है, बौद्ध की भी जा रही है, सुन्नी की भी। और ये बताइए कि जहाँ आपकी ज़मीन भी जा रही है, सब कुछ जा रहा है, तो हम लोग, तू शिया बना रहे, मैं बना रहा, तो लद्दाखी तो जानी जानी है। Let's, उन्होंने कहा कि हम हो जाएं एज ए लद्दाखी। अब वो एक लद्दाखी बन गए। अब उन्होंने कह दिया हमारा स्टेट साइड, अब उन्होंने वापस भी किया, नोटिस निकला हुआ है। जी। स्टेट साइड वापस हो गया। 371 गवर्नमेंट ऑफ इंडिया लद्दाख को दे रही है, बहुत अच्छी बात है। जी। और लद्दाखियों ने स्टैंड रखा कि हमें स्टेट चाहिए। गवर्नमेंट ऑफ इंडिया कह रही है कि ड्रॉप करिए अपनी मांग, कौन सी? स्टेट की। तो आप 371 भी ले लो, जे भी ले लो। उन्होंने कहा नो, हम स्टेट लेंगे। तो मैंने उनसे पूछा, आपका छोटा सा एरिया, आप स्टेट कैसे मांग रहे हो? कहता सिक्किम को नहीं मिली क्या? क्या बात है। जी। और हमारा जितनी पॉपुलेशन, जितनी आबादी हमारे ज़िला कठुआ की है, इतनी आबादी टोटल लद्दाख की है। जी। उनकी चार सीटें हैं, हमारी छः हैं, और हमारा जितना वोट है, इतनी पॉपुलेशन है। तो और इकट्ठे होके, थोड़े से लोग इकट्ठे होके, मुस्लिम और बौद्ध इकट्ठे होके अपनी लड़ाई यूनाइटेड नहीं लड़ सकते हैं? जम्मू वाले हम लोग बीमार थोड़ी हैं कि हम अपनी लड़ाई नहीं लड़ सकते। हम भी लड़ेंगे। हम ना गुज्जर हैं, ना बकरवाल हैं, ना गद्दी हैं, ना सिप्पी हैं, ना ब्राह्मण हैं, ना राजपूत हैं, ना ऊंच है, ना नीच है, ना बैकवर्ड है, ना कोई है। We all are Dogra. हमारा भी क्वेश्चन ये है, हमारा भी सवाल ये है, हम एक हैं। और हम भी, हाँ जी। सर, भारतीय जनता पार्टी जो है वो बड़े बड़े दावे करती है, स्टेटहुड रिस्टोर करेंगे। हर पार्टी मांग कर रही है, आप भी मांग कर रहे हैं, जम्मू के लिए भी, कश्मीर के लिए भी, लेकिन इनकी तरफ से कोई भी स्टेटमेंट नहीं आती, जब आती है कि पर्याप्त समय पर। लेकिन हालात जम्मू के खास तौर पर बद से बदतर हो रहे हैं। एक बात मेरी याद रखना, जम्मू को स्टेट देने में what the problem of the government? 371 देने में क्या है? हालात जम्मू के आज नहीं, जिस दिन से देश बना, स्टेट बनी, जम्मू के हालात उस दिन से ही अच्छे हैं, कभी खराब नहीं रहे। हमारे भाईचारे में कभी तकलीफ नहीं हुई। भाईचारा इन्होंने खराब किया। मेरे घर में मेरी माँ थी, पुरानी बात करता, I was small boy, तो हमारे गुज्जर बरादरी जाती थी पहाड़ों पे, टोकों पे। जब वो वापस आते थे तो जो गुजरियाँ थी उस ज़माने में, ओरिजिनल कपड़े और वगैरह, आप लोगों ने देखा होगा, हाँ, नंगे पाँव हमारे घर आती थी, कहती, "जी," जी करके कहती थी मेरी माँ को, "जी, एह् लै तुआढ़े आस्तै मैं दातन लेआंदी ऐ खोड़ दी," ते कन्नै खोड़ लेआंदे। मैं हून जिसलै बड्डा होआ, मैं आखेआ, "इं'दे कुत्थै न बूह्टे, केह् स्हाब था?" जिसलै मिगी समझ आई, नेईं, एह् बेचारे खरै कुत्थों कुत्थों लेइयै किट्ठा करियै, ते जिसलै उप्परों इक शिकायत लेई आंदे रेह्, साढ़ियां उस जमाने दियां मावां, ओह् रौंगली दातन दी सुहाग, ओह्दे मूंह च पाई दी होंदी ही दातन। क्या बात करदे यार, इन्ना प्यार हा साढ़ा, इन्ना प्यार हा, एह् खराब कीता ऐ। और असी नहीं खराब होन देगे, नेवर। अस सारें गी यूनाइट रखगे, साढ़ा अपना फर्ज ऐ। देखो, जिंदगी जेह्ड़ी ऐ, ओह् इंसान दी जिंदगी ऐ साढ़ी, और इंसान, अस सारे इंसान ऐ। इंसानियत तब ऐ जद अस सारें ने प्यार करचै। साढ़ी कोई आइडेंटिटी खत्म करने दी कोशिश करेगा, साढ़ी पहचान खत्म करने दी कोशिश करेगा, साढ़ी डोगरियत खत्म करने दी कोशिश करेगा, साढ़ी भाखा खत्म करने दी कोशिश करेगा, साढ़ी जमीन लुट्टने दी गल्ल कोशिश करेगा, ये नहीं चलेगा, नहीं चलने देंगे। We'll fight. और मैं लोगों को कहना चाहता हूँ आपके माध्यम से कि लोग समर्थन करें, सहयोग करें, सिर्फ यात्रा का नहीं, इस चीज़ का भी, जो चीज़ हमारे लिए, यात्रा तो 4 दिन पहले बाद खत्म हो जाएगी, 2 दिन रहेगी जम्मू में और उसके बाद खत्म हो जाएगी। लेकिन जो हमारी प्रॉब्लम जो 31 को पैदा होनी है, उसके लिए we must fight. और मैं लोगों से इसके बाद मीटिंग करूंगा आफ्टर यात्रा, और we launch agitation. हम स्ट्रगल करेंगे और इसकी मुखालफत करेंगे और डट के उन लोगों के साथ खड़े होंगे जिन लोगों की जमीन खड़ी होकर छीनने की बात करें। सर, क्या संगठन ने कोई विचार कर रहा है कि कांग्रेस पार्टी में जाने का कोई विचार हो रहा है संगठन का? देखो, मेरी बात सुनो, फिलहाल हमारा कोई विचार नहीं। जी। सिंपल बात। हमारा विचार बड़ा क्लियर है कि हमारे कुछ एजेंडेज हैं, हमारा कोई सिस्टम है। जम्मू स्टेट मांगता है, 371 मांगता है, अलग स्टेट चाहता है, और ये हमारे लिए सबसे प्रायोरिटी है। This is a more priority. अगर लोग ही कोई मरना चाहते हो तो लाल सिंह ने क्या करना? इस करिए मैं लोगों के साथ हूँ, सिंपल सी बात है, बड़ी क्लियर। हाँ, क्या पूछते हैं? आखिरी सवाल था कि क्या कारण है कि जम्मू कश्मीर, खास करके जम्मू खित्ते में जगहें खाली करवाई जा रही हैं, कभी हाईवे के नाम पर, एक्सप्रेस हाईवे के नाम पर, और अब जितनी भी सरकारी ज़मीनें, जैसे आप बता रहे हैं कि हम भी जानते हैं कि 31 से पहले, 31 जनवरी तक खत्म हो जाएंगी, क्यों जम्मू कश्मीर के लोगों को उजाड़ना चाहती है एक बात आपको सुनाऊं, जम्मू को, कश्मीर को नहीं। जी। आपको ज्ञान होना चाहिए। क्यों जम्मू के लोगों को? कश्मीर में कोई स्टेट लैंड का ना बोर्ड लगा, ना कोई स्टेट लैंड में कश्मीर का कोई है। जम्मू में ही ये सारा हरबा बरता जा रहा है, क्योंकि मेजॉरिटी हिंदू यहाँ रहती है, हैं जी? और ये कहते थे हम तो मुसलमानों के हैं, और 100% ज़मीन जो है, 68% यहाँ हिंदुओं के पास है और 32% मुसलमानों के पास है। दोनों की ज़मीनें 100% छीनती हो तो दोनों जाती हैं। इसलिए ये बड़ा अच्छा है, यूनाइट कर रहे हैं दोनों को, ये बड़ा अच्छा है। हिंदू की भी जा रही है, मुसलमान की भी जा रही है। तो इसका मतलब this is chance for you कि you must unite as a one, इकट्ठे हो जाएं सारे और फाइट करें। Thank you, sir. Thank you, sir. Thank you. जय डुग्गर। जय डुग्गर।